आमचे काँग्रेस प्रेसिडेंट गोयचे काँग्रेस प्रेसिडेंट अमित पाटकर आणि त्याचे फुल टीम आमच्या काँग्रेस वर्कर्स लिडर्सांक थंयसर फोर्सफुली अरेस्ट केला। हांव हेजेर निशेध करता। इट्स अ रायट, डेमोक्रेटीक रायट ऑफ एनी इंडिविज्युअल टू प्रोटेस्ट। आमी वचोन काय वायलंट एक्ट करूंक ना। दे वर प्रोटेस्टिंग देयर पीसफुली। पीसफुल मार्च and a peaceful protest should not be handled in that manner. So ये कितें ते म्हणटा ते रायट जो हा वॉयस तो काँग्रेस पार्टीचोच न्हू, हुंयचे कोण कितें सांगूंक सोदता अगेन्स्ट द गव्हर्नमेंट ते कोहे दामून दवरतात। दॅट्स द वे। आय थिंक इट सेट्स अ व्हेरी बॅड प्रेसिडेंट। हे मात चालूच जाऊन आहले दे जस्ट गॅदर्ड आनी तांकां उखलून येले। आमचे कांय महिलांक ओडून व्हरोन तांचे हातीक नाक्षो लागलेले आहा। सो इट्स व्हेरी बॅड आनी तांकां आख्खे दीसभर गुणायले खंय हांगा साकून पणजे पणजे साकून पेडणे येले, पेडणे साकून मडगांव साकून परते गुणान हाडले। इट्स सॅड that we have to see this day in our independent India. हेजेर हांव निशेध करता। हे फुडाराक जावचें न्हू। People should be given a chance to voice their grievances. Thank you. सगळे 18 जून